काय बताऊँ? हाथ ला छोड़ ना तो यार, कैसे करथस? ले, का बताऊँ, बता दे। ए, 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 का बताऊँ? कुछ नहीं, कुछ नहीं पता है। अभी तो ठीक है, अभी ठीक दिखा गोरी, पहले कहा बिल्ली दिखा था इस वाला फ्रेम में। अरे डाल दे मत, समझ रहे? नहीं डाल। नहीं डाला, काबर डालो? का साग बनाए हस? काबर कि मैं तो, ते हा बेलवा हस मोर। जय जोहार संगवारी हो, आप सबके स्वागत है एक नया ब्लॉग में। और जैसे कि आपके कल ब्लॉग में देखे हो कि मोबाइल वगैरह चोरी हो गए, नया मोबाइल, कुछ में है नहीं मोबाइल में। मोबाइल में मजा नहीं आथे तो ले हूँ, लेकिन समझ नहीं आथे। वो मोबाइल से थोड़ा अजीब लगत हे मोबाइल ह, काकि थोड़ा यूज़ करे अभी थोड़ा एक ब्राइटनेस वगैरह ज़्यादा लगत हे। और अभी बज चुके हैं लगभग कितना बजे है? कितना बज गई? 9:10। 9:10 हो गए हैं। और ये बनात खाना बिना मेकअप कैसे दिखा। उधर बाल पट्टी लगा दे। हाँ। संगवारी अभी चलत हे, सब एमन निकालत हे, का कथे, पर्दा मन ला। मोर कपड़ा ला हम धोए गए, सब कपड़ा मन ला। अजीब करी करी दिखत हे, राहत बिलो बिलो। बिलो बिलो, बिली बिली दिखत रहे, रुक तो। ए पर आना, ए पर आना, ए पर आना। नहीं, अजीब दिखत, ए पर आना, ए पर आना, फोकस से, ए पर आना। मम्मी आ गे होटल ले। धो लेगा तो तरिया। ये सब पर्दा मन हैं? हाँ। तो ब्राइटनेस बढ़ा तब ठीक आथे। देख तो दिला। ठीक आथे, लेकिन एकदम ये नहीं, क्लियर नहीं आथे। थोड़ा गोरी दिखे, सभी लाइट थोड़ा उतनी कम है ना, उधर लाइट जाता हूँ। पंखा चालू करथे। हाँ, अभी तो ठीक है, अभी ठीक दिखा गोरी, पहले कहा बिल्ली दिखा था इस वाला फ्रेम में। अरे डाल दे मत, समझ रहे? नहीं डाल। नहीं डाला, काबर डालो? का साग बनाए हस? काबर कि मैं तो, ते हा बेलवा हस मोर ले। मोर बेलवा हस। हाँ, हम बिलवा। बिलवा भी का करे सब? एक चीज बताऊं क्या? फिर देख कार बतावे? कार बतावे? बताऊं मैं यार। कार बतावे? कर, एक काम कर। और ये ले, ये ले, चल, गैस चेंज कर। नहीं, नहीं, चल, मैं क्या होना था? नहीं, मैं संगवारी, एक दिन ही हुआ है, किसी झगड़ा का हाथ वाला खींचा थे, हाथ। लेकिन कर ना, मैं एक ठन चीज बताऊं। काय बताऊं? हाथ तो छोड़ना था यार, कैसे करता है? ले, का बताऊं, बता दे। ए, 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 का बताऊं? कुछ नहीं, कुछ नहीं पता है, फालतू बात कर दे। फालतू बात नहीं बताऊं मैं, यार, ये कर देता। का लेवल नहीं पता। अब बड़ा, कुछ नहीं संगवारी, कुछ नहीं, कुछ नहीं बताया है। और आज के फेशियल करवाई से। क्या करा है? फेशियल करवा नहीं मोर जगह। का फेशियल? 400 रुपये देबे। का 400? तो मुंह करे हो? काली यही काय का क्रीम, काय वो फेशियल करथे, का नहीं मालूम मोला, मोर चेहरा उहाँ, उहाँ ला, त अजीब लगत रहिस हे, ते काय का, लगा है, काय का क्रीम, दो तीन बार क्रीम लगे, तो फेशियल करूँ, तो फेशियल करेगा। तो मिलत कथे था? हमला का मालूम, मगर कुछ, कोई अंतर नहीं दिखा मोर चेहरा में, कुछ नहीं दिखा। दिखी से समझे, जे दिन करवावे ते दिन ना काला काला दिखो, पर सेकंड दिन से स्टार्ट होथे। ऊपर अउ बिलवा, ऊपर से मैं अउ बिलवा के ते मोला 300 देबे। अपन धूप धूप ले घूम के हमन तो काम धाम छोड़ देबे यार। काम धाम थोड़ा फेशियल के चक्कर में काय काय करी से फेशियल करे हम कथे। अब ठिकाने पर चेहरा साले मोला अजीब दिखत। अब सुबह सुबह इतना खात हे, सुबह खाए, खाए, खात हे, ये देख। का खा, माँ? चलो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। अभी 9 बज गए हैं, नहाबो आबो, नहाएंगे, ओकर बाद हे जाबो, होटल जाबो, ड्यूटी करबो, ओकर बाद शाम को ब्लॉग ला कुछ कुछ देखाहूँ मैं। अब ब्लॉग में तो मजा रहा ब्लॉग के, इस समय प्यार दुलार बनाए रहो। संगवारी हो, अभी आ चुके हैं होटल और ये सब लकड़िया भी लात हे। गुटखा बोलथे ना, होटल में गुटखा के जरूरत पड़थे, तो गुटखा फड़वा गे रिहिसे, तो अभी गुटखा उल्लत फिलहाल अभी लगभग 11:30, 12 बज चुके हैं। बहुत धूप है। संगवारी, शाम को लगभग 5 बजने वाला है और अभी जात हूँ मैं यहाँ दुकान के सामान बर। 2-3 दिन से मतलब नहीं रहे हो ना, 4-5 दिन से घर में, दुकान के सामान सब ज़्यादातर ख़त्म हो गए से, तो ओकरे बर जात हूँ दुकान के सामान बर। हैं? का? देख, निकुम जात हूँ, डिमांड शुरू हो गया, खड़े हो। का गुपचुप? मम्मी लाहूँ का गुपचुप, तुम खाबे का? 20 के ला लूँ। तो तो अभी जात हन निकुम, तो देखत रहा ब्लॉग ला और वीडियो में बने रहा। संगवारी हो, पहुंच चुके हन, कुछ देर में सामान लेबो, फिर घर चलबो। अभी शाम के टाइम बहुत भीड़ रथे, तो टाइम लगथे सामान लेबो, 1.5 से 2 घंटा के आसपास लग जाथे। अभी दुकान में बहुत भीड़ चलत हे। संगवारी, सामान वामान आ गे, यहाँ धान ला भी रखे हे, धान, ए वाला धान हरे हे, धान बोए वाला रथे ना, वो वाला धान हरे। सामान, हाँ, बीजा वाला, हाँ, वो तो कहा था बीजा वाला भाई, ले, ले, ती बोल, ले, ले। तो सब सामान इधर बिखरे पड़े दुकान में। तो अभी फिलहाल करबो सेट संगवारी हो सब ला। और का बनात, का सब्जी बनी आज? प्याज बड़ी। हैं? प्याज बड़ी। प्याज बड़ी। करी करी आत। करी करी आत बने आत। अच्छा ना। ले मोर पाछू पाछू घूमते संगवारी हो, देख ना, फिर पाछू घूमते, ले। हमर पाछू जो मत घूमते, जानते खाना, हम तो दुकान के सामान वाला सब ये करबो। 6:30 बजे अभी। संगवारी हो, 6:30 हो गए लगभग। हाँ, कैसे आते हाथ करिए कभी? हाँ, हैं? बढ़िया, बढ़िया। ए ले, थोड़ा सा, ए जूम हरे, ए थोड़ा सा ब्राइटनेस बढ़ाओ। ए ले। ब्राइटनेस बढ़ावे तो ठीक दिख। हाँ। तो संगवारी, सामान ला भी सेट करेंगे फिलहाल, ओकर बाद देखत रहो ब्लॉग में। आज के शाम हो गए। संगवारी हो, आज सब्जी मैं बनाए हूँ। वाह। मैं पूरा बनाया खाना ला, एक नंबर खाना बनाया हूँ आज। तब हुलू धारे न तब, ले, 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 ले। ले, दे ला। ओ, दे ला। सुन रहे हो कि नहीं बात को? हला? चावल ला। चावल रहा दे, ला, हटाना है। चिपक गया है पूरा, हट गैस के। संगवारी, गैस के उधर गैस चूल्हा से दूसरा कर। याद है, तहन हे साफ करे लाग, पोछे लाग। ओकर पाइप चेंज करो ना, गैस लीक होत रहिसे। हटो, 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 ये मुड़ी पटका का जी को। आराम से रहो। ला जा, पाइप लगा कर। हाँ, वो पाइप खराब हो गया, नया पाइप लगा। कौन है रे? कैसे करथे? रोवत जीव हा। कहाँ आज? इधर कैसे, इधर कैसे हो गया? नीचे रख। ओला देखना, एला, एला कैसे रहिसे? नहीं, ओकर कर एक के बार में ठीक होथे, अच्छा। वो देख, वो दे हे, सिंदूर ले गे रहे तो ओकर माँ रहिसे। राधे से मिलहूँ तो बता दीजिए। संगवारी हो, हमन अभी हमर छोटा वाला स्टूडियो, मिनी स्टूडियो में, जी हाँ, अपन देखा, जी हाँ, वीडियो कर अपन मेन चैनल पर। और अभी फिलहाल साफ सफाई करथन, एकदम भयंकर उमस हे, छोटा वाला सीलिंग हरे हा, एकदम भयंकर गर्मी है। भारती भी साफ सफाई में लगे है। लगभग 15 दिन से स्टूडियो पूरा मतलब बंद रहिसे, पूरा धूल उल बैठे रहिसे, तो अभी फिलहाल साफ सफाई करत हन हमन। कदला देख सको संगवारी हो, हमर स्टूडियो है, सब इतना धूल धक्कड़ बैठे है। पोछ रहे से माला सब ला, हैं? ए माला पोछे हूँ। अउ ये हरे सिल्वर प्ले बटन खिलेश बंगा सीरीज, जब हमर 1 लाख सब्सक्राइबर होइसे, ये सपना रहिस मोर लिए, अउ बहुत मेहनत लगिस हे सपना ला पूरा करे बर। तभी फिलहाल साफ सफाई चलत हे। और ये देखो, ये वाला शेड हरे, का बोलथे, लकड़ी के, मतलब, अमेजोन में मिल जाथे। ये लगाए हो, ये पीछे खीला लगे, खीला से। तो संगवारी हो, आज के लिए इतना ही। आए साफ सफाई करबो और फिर ये धूल धक्कड़ ला साफ करबो, ओकर बाद फिर आज की वीडियो में इतना ही। खाओ पीबो, आराम करे वाला काम है। तो आज की वीडियो के लिए धन्यवाद, जय जोहार।